पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 30वां एतवार आ अक्टूबर महीना केर 29 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 22 वचन संख्या 34 से 40 तक। सुसमाचार पाठ के सुनाब। जे कन फारिसी मान ये सुनलाई कि यीशु सादुकी मानक मुंह खोपवाई गईल रहाई तो उमन एक संग जुमलाए और उमन में से एक जन पंडित यीशु के भिड़ेक लगिनों के पूछला के गुरु, मूसा के नियम में सबसे बड़ हुकुम कौन से है के? यीशु के कहलाए अपन प्रभु ईश्वर के अपन सागरो दिल, अपन सागरो आत्मा और अपन सागरो बुद्धि से प्यार कर। ये सबसे बड़ और पहला हुकुम है के। दूसरा हुकुम पहला के समान है के अपन पड़ोसी के अपन नियर प्यार कर। यह दुईठू हुकुम पर सोब नियम और नबी मन के शिक्षा वठंगाल आहे। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कौमाय फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अगर असल में हमरे ईश्वर के प्रेम करिल और उकर सेवा पूजा करिल होले वो प्रेम के पड़ोसी मन के सेवा में देखाए चाहिए, नहीं होले हमार ईश्वरीय प्रेम जूछा है के। छोटका रूप में कहबो होले मुख्य विषय है के ईश्वर के प्रेम के पड़ोसी मन के प्रेम में प्रकट करेक। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ अनुसार एक जन पंडित यीशु के परीक्षा करे के लिए पूछला कि मूसा नबी के देवाल ढेर सारा नियम मन चाहे हुकुम मन के बीच कौन गो सबसे बाढ़ है के, कौन गो सबसे बाढ़ है के। असल में यहूदी मन के परंपरा अनुसार मूसा नबी मन के 613 नियम मन के दे रहा है। पंडित गो यीशु के इतना सारा नियम मन के बीच खाली गोटे के पूछला ये सबसे बाढ़ और मुख्य है के यीशु के अनुसार। मागर यीशु बेगार पूछले आओ गोटे के बदले दुई टू नियम के सबसे बड़ बतालाई। असल में ये दुयो नियम पुराना नियम पुस्तक में लिखा है। पहला गो अपन प्रभु परमेश्वर के अपन सागरो दिल, आत्मा और बुद्धि से प्यार कर, विधि विवरण पुस्तक अध्याय 6 वचन संख्या 5 में लिखा है। और दूसरा अपन पड़ोसी के अपन नियर प्यार कर, लेवी पुस्तक अध्याय 19 वचन संख्या 18 में लिखा है। यीशु ये दुयो के इजरायली मन के धर्म पुस्तक के अलग अलग स्थान से निकलाई के एक के सूत्ता में गुंथ दिलाई। दुई तो अलग अलग पुस्तक से निकलाई के एक के सूत्ता में गुंथ दिलाई और दूसरा नियम के यानी पड़ोसी के अपन समान प्यार करे के नियम के पहला नियम यानी ईश्वर के प्रेम करे के नियम संगे जोड़ दिलाई और दूसरा के पहला के समान चाहे बराबर बतालाई। इसन तरीका से यीशु हमर धर्म कर्म और आत्मिक कर्तव्य मन के संबंध के पड़ोसी प्रेम संगे जोड़ दिलाएं। और एक बेर इसन तरीका से यीशु हमर धर्म कर्म और आत्मिक कर्तव्य काम मन के संबंध के पड़ोसी सेवा संगे जोड़ दिलाएं। ईश्वर के प्यार करे कहले सभे मन बुझिल की गिरजा जाए, विनती प्रार्थना करे, ईश्वर के भक्ति करे और पूजा पाठ करे, चाहे धर्म के कर्तव्य काम मन के पूरा करे। ये बात एकदम ठीक है कि गलत तो ना लगे, मगर इकर अलावा यीशु आज के सुसमाचार अनुसार ईश्वरीय प्रेम के अर्थ के और तनिक चौड़ा बनायन। वो ईश्वरीय प्रेम के पड़ोसी प्रेम संगे जोड़ दिलाएं और हमरे के सिखाए खोजलाएं कि जे मन ईश्वर के प्यार करें, ओकर सेवा पूजा करें, ओके विनती प्रार्थना में खोजें, से मन ओके पाबो नहीं करें अगर वो मन जरूरत और तकलीफ दुख तकलीफ में पड़ल आदमी मन के सेवा यानी भलाई नहीं कर पाए। अगर असल में हमरे ईश्वर के प्रेम और ओकर सेवा पूजा करिल होले वो प्रेम के पड़ोसी मन के सेवा में देखे चाहिए, नहीं होले हमार ईश्वरीय प्रेम जूछा है के। बहुत विश्वासी मन सोचन कि ईश्वर के प्यार पहला नंबर में आवेल, ओकर पाछे पड़ोसी प्रेम दूसरा नंबर में, कारण कि यीशु खुद आज के सुसमाचार के शुरू में वो के सबसे बड़ और पहला नियम है के कहन। मगर आज के सुसमाचार पाठ में प्रभु यीशु तनिक दूसरा बात भी कहन। वो कहन कि दूसरा हुकुम यानी अपन पड़ोसी के अपन समान प्यार करे, पहला हुकुम यानी ईश्वर के अपन सागरो दिल बुद्धि और आत्मा से प्यार करे के समान चाहे बराबर रहे के। एकर माने दूसरा हो सबसे बड़ और मुख्य हुकुम है के यहाँ पहला और दूसरा के ऊंचा नीचा बाढ़ छोट स्थान नाखे। यीशु के अनुसार ये दुयो नियम के बीच नजदीक संबंध है और दुयो बाढ़ है के। वो बताए खोजन कि अगर हमरे पड़ोसी मन के एको प्यार नहीं करिल होले ईश्वर के हों असल में प्यार नहीं करिल। हमर विनती प्रार्थना और पूजा आराधना अगर हमरे के पड़ोसी प्रेम बटे कोठू नी खींचल, चाहे हमार धर्म कर्म के असर हमार व्यवहार और रोज दिन के जीवन ऊपरे एक कोठू नी पड़ेल होले हमार धर्म असल धर्म ना लगे, हमार धर्म असल धर्म ना लगे। आज के पाठ के आखिर में यीशु कहन कि ये दुयो नियम भीतरे मूसा नबी के शुभ नियम और पूर्ण विधान के शुभ नबी मन के शिक्षा ने गोटा धर्म पुस्तक के सारांश छिपाला है। माने ईश्वर और पड़ोसी के नियम बाकी शुभ नियम के बुझे और बुझाए के गोटे चाबी है के, गोटे चाबी है के। अध्याय 22 वचन संख्या 40 अनुसार सेकर से संत अगुस्टिन कही रहाय असल प्यार करबे पाछे कोनो करे परबे। माने हरेक काम के सच्चा प्रेम के मनोभाव से करबे होले कौन काम गलत काम नहीं होई। अगर गलत विचार है और प्यार न किया होले काम गलत काम होई। अनेक जन सोचन की खाली गिरजा गेले और काई टू बिनती करले धर्म कर्म होला। काई जन खाली समाज में इज्जत पावे कलीसिया के मेंबर गनल जाए और अपन एकला के मुक्ति लगिन धर्म कर्म करें, अपन मुक्ति लगिन मोय और मोर ईश्वर। मगर पड़ोसी मन लगिन कोनो फिक्र नहीं करें, चाहे समाज सेवा चाहे सामूहिक काम कार्य लगिन बाहर निकले नहीं खोजन। इसन व्यवहार और मनोभाव आज के सुसमाचार के बिल्कुल विरुद्ध है के। आज के संदेश सुन के रौरे मन के बीच में काई जन गांव टोली चाहे अपन इलाका के कोनो सामूहिक काम लगिन खुशी मन से जायक विचार करिल, दूसरा मन कोनो मदद मांगेन होले काई जन खुशी मन से देबो कहिल। काई जन कहिल हमरे ख्रिस्तान मन लगिन पड़ोसी प्रेम चाहे समाज सेवा खाली मानवीय सेवा काम ना लगे। माने उमन मनवा है कैसे कर से उमन के भलाई करे चाहिए ईसन बात ना लगे। इतना तो नास्तिक मन हो एक एक जगह में करें नास्तिक वाले जमन ईश्वर के हैं नहीं माने और ईश्वर ऊपर विश्वास नहीं करें, वो हो मन मानवीय भलाई के कौन कौन जगह में क्यों क्यों मन करें। मानव सेवा के अलावा हमार समाज सेवा के असल कारण चाहे जेर ईश्वरीय प्रेम में है। हमरे पड़ोसी मन के सेवा ये लगिन करिल की हमरे यीशु के जरिए ईश्वर के असीम और अनंत प्रेम के पाही, जेके पाही से के कुछो दूसरा मन के नहीं देवाब की अगर देवाब होले ईश्वर के महान प्रेम के बदला घुराइला। हमार पड़ोसी प्रेम ईश्वरीय प्रेम के छापे के ईश्वर के जरिए पावल, ईश्वर के यीशु के जरिए पावल ईश्वर के बेसीमा प्यार प्रेम के बदली प्रेम कैसन घुराए पारा। ईश्वर तो अपन लगिन कोनो नहीं खोजन, पड़ोसी मन के प्रेम करे द्वारा जरूर ओकर प्रेम के बदली प्रेम देवक पारब। अगर हमरे स्वार्थी होई के पड़ोसी मन के भलाई नहीं करी होले ईश्वर बड़ से कोनो प्रेम नी पाही नियर व्यवहार करिल, तब कैसन कहे परब कि हमरे ईश्वर के प्यार करिल, कैसन कहे परब। हमर सिखल पढ़ल जवान बेटा बेटी मन में जे मन बेस बेस क्रिस्तिया परिवार में बैठाए, माने जे मन के आयु अवमान बहुत अच्छा से धर्म कर्म में चालेन, उमन के छुआ मान ई में ई मनोभाव दिशेक होता। उमन पढ़ल सिखल होवेन खान और अच्छा पोस्टिंग पावेन खान, काई जान अनेक जान खाली अपन लगिन बढ़िया जमीन बंगला और चार चकिया गाड़ी के सपना देखें, अपन समाज के उठाए कर गरीब मन के कुछ ना कुछ सहायता करे के सपना देखें कि ये सोचे के बात है के अपन पड़ोसी के अपन समान अपन नियर प्यार करे के माने काहे के जे आदमी के जे जगह में जे समय जे सहायता दरकार है वहे आदमी के वहे जगह में वहे समय वहे सहायता हमार शक्ति भाई अगर हमार से होए पारे होले देवे। जे नियर हमरे अपन लगिन फिकिर करिल, अपन भलाई चाहिल, अपन फायदा लगिन कोनो काम करिल, वहे नियर दूसरा मान के फिकिर भलाई और फायदा लगिन हो काम करे चाहिए। प्रभु कहें नमूना लगिन व्यापारी मन तराजू में सामान पत्थर के तौले बेरा तराजू में एक बटे सामान पत्थर दूसरा बटे बड़ खरा रखे, जे कन दुयो बटे समान तौल होवेल से कन सामान के बेचन। वही नियर हमार प्रेम के तराजू में एक बटे अपन प्यार आ दूसरा बटे पड़ोसी लगिन प्यार रखा हले सामान तौल होए कथा। दुकान में जे कोनो जिनिस पत्थर बेचे लेके हमार प्रेम में समान तौल साइत नहीं है होवी, कारण कि अपन अपन जिए खाए लगिन सभे मन सोचें और सभे मन चिंता करें और एक हिसाब से हमरे सभे स्वार्थी है कि और कुछ और स्वार्थी होवे भी चाहिए, नहीं होले कैसन जीवे कैसन चलबे। सुसमाचार हमरे के अपने के प्यार करे माना नहीं करे, वो कहेल कि जेल के हमरे अपन स्वभाव से अपने के प्यार करेल, माने बेगर के क्रो हुकुम से लेके दूसरा मन के हो प्यार करे चाहिए। मगर ये सोच हमार स्वभाव में नहीं रहे, से कसे यीशु हमरे के अपन स्वभाव पर जीते के हुकुम देवेन। हमार प्रेम के भार मूर्खे एक लहुआ नहीं होए चाहिए, यानी खाली अपन बटे, खाली अपन बटे, चाहे अपन परिवार बटे एकला सो प्यार भरपूर प्यार और पड़ोसी बटे बहुत कम थी। अगर हाँ ऐसा हुआ थे हले हमार धर्म कर्म एक हिसाब से बेकार हो जाते। आज हर एक धर्मी और विश्वासी आदमी के हर एक धर्मी और विश्वासी आदमी अपने के पूछता का मोर व्यवहार गोइट और काम मोर धर्म भक्ति संगे खाप खायल की। जे मन पड़ोसी सेवा चाहे समाज सेवा काम करें से मन अपने के पूछताएं का मोय समाज सेवा चाहे मानवीय सेवा काम ईश्वरीय प्रेम से प्रेरित होई के चाहे ईश्वरीय प्रेम लगिन कारण कि खाली अपन फायदा और नाम कमाए लगिन। जब हमरे दूसरा मन लगिन कोनो सेवा भलाई ईश्वरीय प्रेम लगिन करिल तब वो काम पवित्र होवेल। यीशु के सिखाल अनुसार प्रेम खाली एक आकर्षण ना लगे, मगर क्यों आदमी के दुख तकलीफ और जरूरत के समय ओकर ऊपर आकर्षण नहीं रहले हो के भलाई दया सेवा करे के प्रेम है। कैसे कर से यीशु अपन प्रेम के नियम के एक हुकुम यानी आज्ञा और आदेश कहें। अगर ये रकम के प्रेम हमारे स्वभाव में रहता होले हुकुम चाहे आज्ञा आदेश देवे का दरकार हो तक, तानिक सोचा कौन किस्म के प्रेम हमारे स्वभाव में आए, जे मन के पसंद करिल, जे मन संगे हमार अच्छा आकर्षण और अच्छा भावना है, जैसन कि जवानी प्यार में छोड़ा छोड़ी मन के रहेल, जे मन संगे हमार खून के रिश्ता है, जैसन कि हमार आयो अबा भाई बहन छुआ पुता मन संगे, जे मन हमरे के बेस करें से मन के भलाई करे सहज है के वो मन के प्रेम करे लगिन कोनो हुकुम के दरकार ना के। यीशु के सिखाल प्रेम खाली अपन परिवार खानदान संग दोस्ती के बेस करे के प्रेम ना लगे, मगर जे मन के पसंद नहीं करें, जे मन हमरे के झगड़ा करें, जे मन हमरे के नुकसान करें, से मन के रहो भलाई करे के प्रेम है के उकर लगिन हुकुम दरकार है, कारण कि वो हमार स्वभाव ने ना में न के अपन आदमी मन के हो दया और भलाई करे हमार गुरु, उसन आदमी मन के रहो दया और भलाई करे हमार गुरु यानी यीशु के हुकुम है के ये गुरु के हुकुम मानिक से हमरे उकर बेश चेला बानील। मगर अगर हमरे ईश्वरीय शक्ति और हमर में ईश्वरीय शक्ति और कृपा नखे ये रकम के प्रेम करे असंभव है के सेकर से यीशु के ईश्वर के प्रेम संगे सेकर से यीशु इके ईश्वर के प्रेम संगे जोड़लाए, कारण कि ये रकम के प्रेम करे के शक्ति विनती प्रार्थना और पूजा आराधना से भरपूर बेटा नहीं होले स्वार्थ की स्वार्थ निकले न मना लगे। परिवार में एक साइस और उकर पुत्तों के बीच लहू बटल संबंध रहे, जेकर सेकर से एक पुत्तो नमूना लगेन परिवार में एक साइस और उकर पुत्तों के बीच लहू बटल संबंध नहीं रहे, सेकर से एक पुत्तो अपन साइस के अपन नीज आयो लेखे, चाहे एक साइस अपन पुत्तो के अपन नीज बेटी लेखे अपन स्वभाव से प्यार करे नहीं पारेल, कारण वो मान के स्वाभाविक यानी लहू बटल आकर्षण नहीं रहेल। मगर अगर वो मन ईश्वरीय प्रेम से भरल हैं होले एक दूसरा खेर सेवा और भलाई करे पर बाएं यह के करे ले प्रभु मन के हुकुम देवेन से लगिन क्रिस्तिया प्रेम गोटे रोज दिन के निर्णय है के रोज दिन के फैसला है के जे मन बटे हमार कोनो आकर्षण न के जे मन के पसंद नहीं करेल वो हो मन के भलाई करे के मतलब चाहे फैसला अपन मन में बेर बेर करे चाहिए। प्रभु हमरे मन के ये है के कार्य के लिए मानसिक और आत्मिक बल प्रदान करो। बेनती हे प्रेमी प्रभु और दयालु प्रभु, हमरे रौरे के अपन पूरा दिल बुद्धि और आत्मा से प्यार करे कृपा देव कि ये प्यार के हमरे बिनती प्रार्थना में यखला नहीं मगर पड़ोसी प्रेम में हो देखा एक पर रौरे के प्यार लगिन हमरे जितना बिनती प्रार्थना और पूरा और पूजा आराधना करिल ओकर असर दिनों दिन हमार जीवन और व्यवहार ऊपर पड़ोक। आमेन।